ऐ दुखियारी औरत, आखिर कौन हो, कहां से आई हो, क्या तुम्हारा नाम है, क्या तुम्हारा गांव है, ये किसके बेटे की लाश को यहां लाई हो, किसे पूछ करके तुमने चिता बनाई? आखिरकार मैं पूछना चाहूंगा कि बोलती ना चालती, क्या गूंगी है, क्या बहरी है? मुझे मेरी बातों का जवाब दीजिए। आपने पूछा कि मैं कौन हूँ। हाँ। सच बताऊं तो आज खुद मुझे भी नहीं पता कि मैं कौन हूँ। बस इतना पता है हाँ। कि मैं ईश्वर की वो सताई हुई दुखिया हूँ, जिसके साथ ऊपर वाले ने इतना बुरा किया है कि किसी दुश्मन के साथ भी ना करे। और सबसे ज्यादा दुख ऐसा क्या हुआ तुम्हारे साथ? क्या हुआ मेरे साथ? तो मेरी जिंदगी में बहुत बुरा हुआ, और सबसे ज्यादा बुरा ये हुआ, अरे ऊपर वाले ने मेरा बेटा तो मुझसे आज छीन ही लिया। मैं इस दुखियारे बेटे की जो मर गया, मृतक है, मैं इसकी माँ हूँ। और दुख, दुख तो मुझे आज इस बात का है कि जो कभी मेरा जीवन साथी हुआ करता था, जिसने हर सुख दुख में साथ रहने के वादे किए थे, वो मेरा पति, मेरा जीवन साथी आज मुझे पहचानने से मुकर गया। हे महाराज, क्या आप नहीं जानते कि मैं कौन हूँ? नहीं। तो सुनो। मैं नहीं जानता कि तुम कौन हो। मैं कोई और नहीं, मैं कोई गैर नहीं, आपकी अपनी पत्नी तारा हूँ। और ये जो लाश, ये लाश किसी गैर की नहीं, आपके अपने इकलौते पुत्र रोहताश की लाश है महाराज। ये मेरे बेटे रोहतास की लाश है? जी। क्या मेरा बेटा रोहतास मर गया? मर गया महाराज। ऊपर वाले ने जो किया, अच्छा किया होगा। शायद यही लिखा होगा इसके भाग में, यही लिखा होगा मेरे भाग में। शायद जिंदगी इतनी होगी, लेकिन तुम मेरी महारानी तारा हो। क्या आपको नहीं पता महाराज? खैर, तुमने इतना बता दिया, आपका शुक्रिया। तारा। जी। मैं यहाँ नौकरी करता हूँ, मैं कालिए की नौकरी करता हूँ। अरे, मेरा यहाँ एक काम है, शायद तुम नहीं जानती होगी कि काशी नगरी के शमशान घाट का क्या नियम है। मुझे नहीं पता। नहीं पता तो बता दूं कि इस मुर्द घाट में जो भी मुर्दा फूंका जाता है, इस मुर्द घाट का टैक्स 1.25 रुपया देना होता है। और यहाँ बगैर कफन के भी लाश नहीं जलाई जाती। क्या तुम्हारे पास बेटे के ऊपर डालने के लिए कफन है? नहीं। क्या तुम्हारे पास मरघट का टैक्स देने को 1.25 रुपया है? नहीं। नहीं है तो उठाओ ये लाश, उठाओ ये लाश और हो जाओ शमशान घाट से बाहर। लेकिन कैसे उठाऊं ये लाश और कैसे हो जाऊं शमशान से बाहर? या तो हो जाओ बाहर, उठा लो लाश, ना तो ठोकर मार करके इस लाश को फेंक दूंगा और तुम्हें दे दे करके धक्के शमशान घाट से बाहर कर दूंगा। हे स्वामी, क्या ये बेटा जो मर गया, ये अब आपका बेटा नहीं रहा? क्या मैं आपकी अर्धांगिनी नहीं रही? क्या मेरे सुख दुख में आपका कोई साझा नहीं रह गया है महाराज? नासवान संसार अजब, दो दिन का रैन बसेरा है, और तू जिसको अपना समझ रही, ये घर तेरा ना मेरा है। कुछ कहना चाहोगी? जोर क्यों जमावे पिया, हाय राणी तेरी मैं राणी तेरी मैं। वाह, आज अपना काम पड़्या तो ये कहती है कि जोर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, महारानी तेरी मैं। अगर तू मेरी रानी थी और मेरी रानी है तो भला एक बात का जवाब दे दे। बोलिए। कि मेरे याने स्याने रोहित सुत की तू मौत निशानी बन बैठी। तन्ने बेटे पे दिया छुरा, फेर तू आप कसानी बन बैठी। तन्ने तन्ने मेरे दिल में छेद किए, बरमे की कमानी बन बैठी। तन्ने मुझको पागल समझ लिया, तू आप दीवानी बन बैठी। भला उस दिन को क्यों भूल गई, जिस दिन मिसरानी बन बैठी, जिस दिन मिसरानी बन बैठी। उस दिन तो तू मिसरानी थी और आज फिर बदल गई कि मैं आपकी रानी हूँ। महाराज। दूर रहो, दूर रहो मेरे से, आपका गात बढ़ जाएगा, आपका धर्म घट जाएगा, क्योंकि मैं भंगी हूँ। जोर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। उस घाट पे समझ गया सारी, घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। उस घाट पे समझ गया सारी, घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। धोखा दे गया भाग पिया ना, इतनी मैं बेढंगी हूँ। तन्ने न्यू कह दी ना घड़ा उठाऊं, मिसरानी सत्संगी हूँ। तन्ने न्यू कह दी ना घड़ा उठाऊं, मिसरानी सत्संगी हूँ। वक्त पड़े पे कुछ भी कह ले, मैं तेरी अर्धांगी हूँ। अरे ना राजा ना रहा हरिश्चंद्र, तेरी नजर में भंगी हूँ। मैं ना राजा ना रहा हरिश्चंद्र, तेरी नजर में भंगी हूँ। मैं समझ रही पिया लाभ, समझ रही पिया लाभ, हानि तेरी मैं, हानि तेरी मैं। उस घाट पे समझ गया सारी, घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। आदरणीय श्री राम बणीपुर से 500 रुपए, गौरव तंवर 500 रुपए से पार्टी का इस रागणी पर मान और सम्मान दे रहे हैं। आदरणीय नीरज तंवर साहब और रविंद्र तंवर साहब, वो भी 500-500 रुपए से इस रागणी पर हमारी पार्टी का सम्मान कर रहे हैं। बार बार धन्यवाद। अपने उस दिन को याद कर ले, वरना नदी पर, वरना नदी पर तूने मेरा घड़ा उठाने से इनकार कर दिया। मैंने लाख खुशामद की कि महारानी मेरे घड़े को पानी से भरवा करके मेरे सर पर ठुआ दे, लेकिन तूने घड़े उठाने की तो बात बहुत दूर, मेरे घड़े को हाथ लगाने से इनकार भी कर दिया और ये कह के अपना पीछा छुड़ा लिया कि आपके घड़े के हाथ लगाने से मेरा धर्म घट जाएगा। उस दिन तुम्हारा धर्म घटता था, तो आज बगैर टैक्स लिए मुर्द घाट में मुर्दा फूंकने से मेरा भी धर्म घटता है। हे स्वामी, हाँ। उस दिन के गिले शिकवे आप अपने मन में लेके बैठे हो, लेकिन वो दिन भी तो याद करो कि कभी आपके धर्म मर्यादा की बात आई थी तो हमने अपनी काया को भी बेच दिया था महाराज। कभी मेरे धर्म की बात आई थी तो मैं भी आपकी ही पत्नी हूँ, मैं अपने धर्म से कैसे मुकर जाती महाराज? उस दिन तुम अपने धर्म से ना मुकरी तो आज मैं भी धर्म हार नहीं होना चाहता। उस दिन का दर्द आज भी मेरे दिल में है कि मेरे हाथ घड़े के लाया ना, कि तन्ने मेरे हाथ घड़े के लाया ना, मन्ने विधि बता के चली गई। मेरे नाजुक नरम इस दिल में बोलां के सेल चुभा के चली गई। तूने मेरा घड़ा नहीं ठाया, तूने मेरा घड़ा नहीं ठाया, तू खुद अपना ठा के चली गई। कदे मोड़ बांध के ब्याही थी, उस दिन पीठ दिखा के चली गई, उस दिन पीठ दिखा के चली गई। न्यू सोची पिया दुख बांटेगा और रचा इतिहास तने। और 1.25 रुपया कफन लिए बिन ना फूकण द्यूं लाश तने। मैं तो 1.25 रुपया कफन लिए बिन ना फूकण द्यूं लाश तने। पिया लात चिता में मत मारे, यो पाया था रोहतास तने। कहीं बागों बीच फूक देती, यो ना लाणा था बास तने। ये तो बागों बीच फूक देती, यो ना लाणा था बास तने। हाय नफरत क्यों भरी सै पिया, नफरत क्यों भरी सै पिया, वाणी तेरी में, वाणी तेरी में। मैं घाट पे समझ गया सारी, घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। खैर, यो मेरे बेटे की लाश है, तू मेरी रानी तारा है। वरना नदी पर तूने मेरा घड़ा तो नहीं उठाया, लेकिन एक विधि बताई थी आपने, जिसका एहसान मैं आज भी मानता हूं। तूने कहा था कि छाती छाती जल के अंदर बड़ जाइए, घड़े को पानी से भर करके पानी के ऊपर तिराइए और महाराज नीची नाड़ झुका करके गुपची मार करके अपना घड़ा उठा करके ले जाइए। ये एक तरीका बताया था, उस तरीके का एहसान आज भी है। और जब तक जीऊंगा मानूंगा, तुम्हारे पास 1.25 रुपया मरघट का टैक्स देने को नहीं है। नहीं महाराज। तो मैं भी आपको एक छोटा सा आसान सा तरीका बता दूं। क्या महाराज? कि कोई भी चीज, कोई भी वस्तु 1.25 रुपये के बदले मेरे पास गिरवी रख दो, और जब 1.25 रुपया हो जाए तो आप अपनी वो वस्तु, अपनी वो चीज 1.25 रुपया लेकर के आ जाना और अपनी वो वस्तु अपनी छुड़ा ले जाना। ये एक आसान सा तरीका है, और कोई तरीका नहीं है मेरे पास। लेकिन महाराज, हाँ। मेरे पास तो कर में देने के लिए कुछ भी नहीं है। कुछ भी नहीं है तो बेशक इस लाश को यहाँ से उठा लो, कहीं नदी नाले में बहा देना, कहीं जाकर के दफना देना। नहीं महाराज। मैं यहाँ ये लाश नहीं फूकने दूंगा तो नहीं फूकने दूंगा। महाराज, ऐसा जुल्म ना करिए। मेरे पास एक चीज अनमोल है। क्या? जिसे मैं देना तो नहीं चाहती हूँ, लेकिन फिर भी कर के बदले दे दूंगी। और सुनिए मेरी बात। कहो। छोड़ूं। सुन तारा बोल अखीर मेरा, तेरे कर मरघट का ना छोड़ूं। सुन तारा बोल अखीर मेरा। 4 आने में कंठी ले जा और ये ले जा चीर मेरा। इस काले को दे दूंगा, इसमें के साझा सीर मेरा। इस काले को दे दूंगा, इसमें के साझा सीर मेरा। कैसे जलाऊं कुल की, कैसे जलाऊं कुल की। हाय निशानी तेरी मैं, ये निशानी तेरी मैं। घाट पे समझ गया सारी, घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। सज्जनों, रानी के पास 1.25 रुपया नहीं था। रानी ने अपनी साड़ी में से आधी साड़ी फाड़ी कि महाराज, 1 रुपये में ये मेरा आधा चीर गिरवी रख लो, आधे को तुम गिरवी रख लो और आधे को अपने बेटे के ऊपर डाल करके बेटे को आग लगा दूंगी, लाश जला दूंगी। हरिश्चंद्र कहने लगा, 1 रुपये में तो ये चीर हो गया, लेकिन अभी तो 4 आने भी बकाया है, 1.25 रुपये है टैक्स, 1.25 रुपये। रानी के पास और कुछ चारा नहीं था। अपने सुहाग की कंठी तोड़ी और कैड़ा दिल किया और 4 आने में, 1 रुपये में चीर और 4 आने में वो कंठी राजा हरिश्चंद्र को गिरवी रख दी और आधा आधा चीर बेटे के ऊपर डाल दिया कि ले रानी का चीर। हरिश्चंद्र वापस चालण लाग्या और शमशानों में नाड़ उघाड़ी तो हृदय हालण लाग्या। सज्जनों, जैसे रानी के वो चीर और कंठी लिए, छत्रधारी सत्यवादी राजा था, आखिर अपना तो अपना होता है। अपना जिगर का टुकड़ा शमशान घाट में पड़ा है। अपनी अर्धांगिनी रो रो करके दुहाई दे रही है, लेकिन रोती हुई छोड़ जाता है। दिल तोड़ी चल्या, मुख मोड़ी चल्या, दिल तोड़ी चल्या, मुख मोड़ी चल्या है। शमशानों में दुखियारी को छोड़ी चल्या, मुख मोड़ी चल्या, दिल तोड़ी चल्या। शमशानों में रानी रोती छोड़ी चल्या, छोड़ी चल्या। नंगे सिर से रह ल्यूंगी जा, अपना फर्ज निभाइए तू। तन्ने जिस ढाळा, तन्ने री जिस ढाळा राखे परमेश्वर, उसे ढाळ रहिए तू। तन्ने जिस ढाळा राखे परमेश्वर, उसे ढाळ रहिए तू। पिया तेरा भी हक है बेटे में, अब तो दाग लगाइए तू। नई बस्ती गुरुधाम जय करण, हरदम शीश झुकाइए तू। तेरा नई बस्ती गुरुधाम जय करण, हरदम शीश झुकाइए तू। चाहूं शरण दास चाहूं सेवा ठाणी तेरी मैं, ठाणी तेरी मैं। घाट पे समझ गया सारी, घाट पे।